का दिन माई कहाँ गई हो ओकर जोहत तनी एगो बात पूछे के रहला। रबिया के माई के जन्मदिन है आज, कहत रहलो बुलाट बा हमार, लेकिन हमारा नहीं पता हमारा माई के जन्मदिन कहिया हो। सबनी के माई के जन्मदिन पता बा, हम अपना माई के जन्मदिन के पता नहीं कहले। हमार तो जन्मदिन के पता बा, चल तेरे माई से पूछे कि कहिया ओकर जन्मदिन हो। हेलो, कहाँ बनी थी? खाना खानी है? मेरे को जाना पड़ेगा। कहता नहीं कि कुछ पैसा वैसा भेज देते हैं। ए माई माई रे दूर तोरी माई ते है दे दिया का चिल्लाता रे? अबा कतोरी एगो जानता रे माई, जानते रे। रुक, तेरा पापा से बतिया ले। छोड़ ना, बाद में रुक काट ले दे बा। ते खूब बात का ई बता, हमार जन्मदिन तो ते जानते बड़े। हाँ, हम जानते नहीं, लेकिन ये माई तोर जन्मदिन में कोई यार ए बाबू, हमारा जन्मदिन का पूछा था नहीं? हो तो जो दिन तहार जन्मदिन है ना बाबू, वो दिन है हमरो जन्मदिन है। वो कैसे? जब तू भइले नु, हाँ ओकरा पहले हम एगो औरत रहनी। हाँ, आ जब तू हो गई तार पैदाइशी हो गई, तब हम जाकर माई बननी। जान ला? अच्छा तब माई कहे लग रही। हाँ, तब माई कहाला। ओकरा पहले वो हम औरत रहनी, ठीक बा? आ एगो जान ला बाबू, हर एगो औरत नु हाँ जब एगो अपना बाबू के पैदा, एगो चाहे अपना बबिया के पैदा करे ली नु, तो एगो उनका औरी जन्म होला। एगो जन्म तो होकबे करला पहले, आ ओकरा बाद एगो औरी जन्म होला। जब पैदा लड़का लोग करला लो, तब एगो औरी जन्म होला। ओ दिन हमरो जन्मदिन है बाबू। खाना उना खा ले बाबू जाके। ठीक बा, हम खा ले। जा बाबू।